जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल पूनम सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हैं, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं बहुत दिन बाद आज मतलब ब्लॉग बनात हूँ संगवारी हो, काबर कि मैं ब्लॉग नहीं बनात हूँ, बड़ दिन हो गए हैं, ठीक है। तो चलो संगवारी हो, आज हरे मस्त बढ़िया सावन के फर्स्ट दिन संगवारी हो, अउ सोमवार के दिन ही सावन लगी संगवारी हो। बहुत झन मन उपवास भी हवे, ठीक है। हमर घर के सब झन मन ही, मैं बस नहीं हूँ, मैं अउ हमर यहाँ हमर मिस्टर जी अउ बउआ तानू अउ शायद बड़े भैया नहीं है, तन बाकी सब झन उपास हवे। हमर बेटू हा मस्त बढ़िया रेडी हो चुके है, चुप चुप रेंगत वहाँ दे। पहले एकदम डर्रात रहिस हे, मतलब बैक कैमरा से दिखात हे संगवारी हो। ये ए, बाबू, कहाँ जा रहा है? एकदम जेती पात तेती गिलर गिलर के रेंगत हे। तो चलो, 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 जल्दी चलथन। मस्त बढ़िया पानी छनकत हे संगवारी हो, एती देख। चलथन, उपास रहन चाहे मत रहन, संगवारी हो, भोलेनाथ के दर्शन करे में का है, ठीक है। तो आप मन भी मोर साथ जाके दर्शन कर सकत हो, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए। ये दे बाबू बेटू, हेलो, हेलो। तो संगवारी हो, चलो दिखात हूँ, झूला उला पूरा लग गए संगवारी हो। तो संगवारी हो, हमन घुस गए अभी अंदर। तो मस्त बढ़िया देखो, भीड़ तो रहिस हवय, लेकिन ज़्यादा भीड़ नहीं रहिस हे संगवारी हो। अउ बोल बोल बम वाले मन भी आज नहीं आए रहिस हे, काबर कि फर्स्ट सोमवार हरे, तेकर सेती संगवारी हो। अउ का बोलथे, कम रहिस हे भीड़ हा, अउ हमन वैसे भी जल्दी कन नहीं, लेट से गेन थोड़ा, ठीक है, तेकर नाम से, वो देखो, एती भीड़ भीड़ तो नहीं है। एती बर मस्त बढ़िया एती दुकान उकान लग गए हवे। एती बर पानी वानी नहीं गिरत हवे, काबर कि वाटर प्रूफ वाला लगा हवे, झिल्ली विल्ली। ठीक है संगवारी, तो मस्त बढ़िया आनी बानी के सामान सस्ता में, महंगा भी है, सस्ता भी है, ठीक है। यहाँ अउ बल्लू जी है, चलो घुमाए बर लेहा के नानी सब कुछ लेवाए वेवाए नहीं संगवारी हो, तब बोल चल घूम के ताहूँ कम से कम कहिके आगे हूँ। घर में बोर भी तो लगथे दिन भर रबे ता। तो ये जगह कुछ हे दे मस्त बढ़िया जीते वाला रहिस हे, कुछ नहीं जीते, 50 रुपया खेलबे, एक ठो नानचुन टिफिन डब्बा एक झन जीतिस हे, तन हम नहीं खेलन दादा, चल चल के हमला नान ले संगवारी हो। एती बर आनी बानी के झूलना, आकाश झूला, ड्रैगन, वहाँ कार वाला का का कथे, जानो। ठीक है संगवारी, तो मस्त बढ़िया हे दे, हमन हा दुरिया से मजा ले लेन, काबर कि नहीं झूलन, डर लगथे दादा हमला तो। कौन कौन ला अच्छा लगथे तेला बताहू संगवारी हो। फिर हमन आगे बढ़ गेन, अउ आगे बढ़े के बाद मंदिर वाला हा रिहिस हे संगवारी हो भीड़, मंदिर जाए वाला रास्ता हा। तो बाबू ला ओढ़ा डरे रहेंव, पानी तो चिपिक टिपिक गिरत रिहिस हे ता, ठीक है, सर्दी वर्दी पकड़ रही है कि अचानक से एकदम बढ़ गए। और देखो, ये दे मंदिर जाए के रास्ता, जो कि बहुत ज़्यादा भीड़ है। तो चल भाई के इतिल घूम के जाबो इसे कहिके। ये है ना, एती बर देखो, ये दे, ये बेचारा देख के एकदम जी हे लाग के संगवारी हो, अजीब से इतना पानी बरसात में खिलर खिलर के बेचारा पैसा मांगत है। ठीक है, और फिर ओकर बाद हमन आ गेन घाट में, ये दे। तो देखो, पानी बहुत ज़्यादा, बहाव बहुत ज़्यादा है संगवारी हो, एकदम मस्त बढ़िया देखे हो तो एकदम अच्छा लगिस, मज़ा आ गे। अउ लक्ष्मण झूला चालू नहीं है, काबर कि संगवारी हो पानी बहुत ज़्यादा चलत ना, तेकर नाम से झूला ला चालू नहीं करे है। अउ ये सब चीज़ ला देखे बर ना पब्लिक मन हा बहुत ज़्यादा भीड़ कर देथे ना, तेकर नाम से। तो देखो कितना मस्त बढ़िया बहत है पानी ह। संगवारी हो, पानी अब्बड़ बढ़ गे रिहिस, तो हमन महादेव घाट से जल्दी करना आ गेन, फिर साड़ी वाड़ी चेंज करके तैयार हो गेन चाची घर जाए बर संगवारी हो। तो चलो चलना चाची यहाँ। तो तानू के बड़ी मम्मी, हमें अउ माँ जात हन संगवारी हो। तो काबर जात हन दादी से मिले बर, दादी अभी वहाँ चल दे ना चाचा यहाँ, तो फिर इसने मिले बर जात हन संगवारी हो। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो। का? तू ले दादा कथे। ते भगवान। कौन है? का करत हस बाबू? पानी चालू हो गई, देख ले रही ना। उठिए मत करने यार। उतने बेर आही कि कहाँ के यहाँ? मुंह काला करके नहीं रहा है। ये तो काहे माँ है बैठी आ। किन माँ ओकर, वो तोर मुल कैसे देखते देखबे ना। इलो, ले। ए, दादी। ले। ए, ले, दादी। अरे, बजा। बोल बे। बैठना क्या खा, बता दे जानी। हाँ, पति। कहाँ है पिलू? कहाँ है? ले। ए भी देखत हे पूरा घर ला, सब डहर ला। दाई ल ते। तो संगवारी हो, हमन दाई से मिल मुला के आ गेन घर। अउ पानी ह छोड़े रिहिस त ना ह संगवारी हो, अउ अभी आए के बाद बहुत ज़्यादा पानी बढ़ के एकदम बहुत ज़्यादा संगवारी हो। तो चलो चलथन नीचे, आप मन ला दिखाहूँ कि पानी कतना गिरत हे। हमर घर के सामने में तो पूरा बाढ़ आ गे हे, अउ हमर घर में भी पानी भर गे देवता रूम में, हॉल में संगवारी हो। तो चलो चलथन नीचे, आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, बाहर लाए दे, ये देखो लइका के, हमर घर सगा हे, हमर भाई मन कर जूता मन हे, तो फींग गे। तो संगवारी हो, देखो पानी कतना जबरदस्त गिरत हे। हमर गाड़ी ओत खड़े संगवारी हो। हाँ देखो, यहाँ दे इतना पानी यहाँ तक पूरा चढ़ गे हे। देखो पूरा जैसे कि हमर महादेव घाट के अइसने होथे संगवारी हो, तइसने एती बर देखो, वहाँ दूर के जात तक ले फुल पानी भरे हे। अउ एती बर ला देखना कैसे हो गे पूरा एती बर। ये तेरी फिंगत हे पूजा पानी में, वंदू फिंगत हवे, कैसन भर गे ना। या, आ दे संगवारी हो, देखो, अब गाड़ी बोहा जाही त पूजा, वहाँ हमन ला देख तो। दो ठेला ढुलत ढुलत वहाँ दूर चल दे का यार, ठेला मन हा ढुले ना कक्कन ठेला मन हा। तब बोल गरजथे संगवारी हो, कई जबरदस्त। दीदी, महादेव घाट के नहीं होथे हे, हा वो देख ना दे मेर ला, तसने नहीं होथे। एकदम ओती बर कार ला देखो, पूरा भर गे हे। एदे जगह तो देखो, हमर घर जगह कई नाली देख ना दीदी, हमर दे हे हवे ना, ही दे ते जगह वो खतरा होवत हे। चल लगा देथन संगवारी हो। अरे दीदी हा। हाँ, यहाँ दे। देखो संगवारी हो, हमर हाल में पूरा भर गे पानी। छपक, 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 छपक। हाँ, यही जगह बस आएगा वो। अब वो तो माँ हो, हमर मन के शादी बखत वो गिरिस त इसने भर गिरिस कथे। पूरा पल्ली में नहीं हो रहा है। दतके दूर बस म हबे। यहाँ देती हेवा या यहाँ दे। ये देती लाए का? हाँ। ये अच्छा। ये दे। संगवारी हो, फिर शाम को हमर ननद आइस हे, तानू के बर्थडे रहिस ना, तो हमन रात में ऐसने अलवा जलवा सेलिब्रेट करे। Happy birthday to you. थाली बजाना। Happy birthday ये रहा देखो। Happy birthday to you. ये। दीदी के बर्थडे मनाथन ना बेटा। हला, हला। हाँ, चलो, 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 भातू खाएंगे, भातू। केक खाओ, केक, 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 केक। अरे, हंसी, ये है। केक खाएंगे, केक खाएंगे, मेरे बाबू पर डाल रहे हैं, मेरे। बाबू। मत नानी चुन डाल देबे ओकर मुंह में। वाह। ये दादा। अपना से लगा है दीदी। बाबू। ले रे दादू। चल रे। हाँ बेटा, चल, चलो भातू खाएंगे हम लोग, भातू, चलो, चलो। तो संगवारी हो, मोर ये वाला ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ हमन आज इसने अलवा जलवा तानू के बर्थडे मना हन। अउ सोचे नहीं रहे संगवारी हो बर्थडे मनाबो कहिके, तब बोले अब ओकर बुआ आइस ना, तो केक पकड़ के लेइसे, मतलब केक लेके आइसे संगवारी हो, पकड़ के नहीं लेइसे। तो फिर मस्त बढ़िया सेलिब्रेशन इसने छोटे मोटे केक काटिस ना, लइका मन के दिल ओतने म ए हो जाथे कि हाँ, मोर बर्थडे मनाइस कम से कम, ऐसे कहिके। तो मस्त बढ़िया बर्थडे वर्डे मना हन, गिफ्ट पे कोई नहीं देहन, देबो धीरे धीरे करके, ठीक है। तो सोचे नहीं रहे, तेकर नाम से नहीं ले रहे संगवारी हो बर्थडे मनाबो कहिके। तो मस्त बढ़िया मना हन। ओकर बुआ भी रात रुके हवे, मतलब हमर ननद ह संगवारी हो। तो चलो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला यहीं तक रखथों संगवारी हो। मतलब कि बहुत दिन बाद बना हूँ ब्लॉग, तो आप मन मया दुलार दुहू संगवारी हो, ठीक है। तो चलो, ठीक है, बाय बाय, गुड नाइट।